हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोना के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज सुबह सुबह ले मड़वा छवाई चालू हो गए हे, त एदे सब झन मड़वा छावत हे बढ़िया सुंदर तरीका से। तेल के दूसरा दिन संगवारी हो, माई मौरी भूंजे जाथे, त एमन मामी ह बनावत हे, माई मौरी भूंजे के तैयारी करत हे, अउ बाकी सब अपन अपन काम में लगे हे। माई मौरी भूंजथे त बहुत ही छेड़खानी होथे संगवारी हो, बहुत ही मजा आथे। त देखो कैसे एमन ह बहुत मस्ती करथे, बहुत ही अच्छा तरीका से माई मौरी भूंजथे। त संगवारी हो, आप मन भी बताओ कि काकर काकर में माई मौरी भूंजथे तेला। शादी बर बिहाव में तो संगवारी हो मस्त समधी सजन से तो हंसी ठिठोली और मजाक होथे, तो ममा अपन समधी के साथ बहुत ही बेहतरीन डांस करथे। देखो संगवारी हो। साथ ही साथ नाती नतरा मन संग बहुत ही मस्ती होथे संगवारी हो, एमा छेड़खानी बहुत ज्यादा होथे, बहुत ही अच्छा लगथे। त मामी अपन नतनी मन संग कैसे ओला चप्पल के माला पहिनावत हे, अउ सबो अपन नाती नतरा बहुत ही अच्छा कलर लगाथे अउ बहुत ही अच्छा लगथे। त ये तो संगवारी हो, माई मौरी भूंजे के बेरा इतना ही मस्ती होथे, त एमा माई मौरी भूंजइया मन नइ दिखत हे, पानी भी ओमन कहाँ भूंजत हे, ओमन खोजत हे। त ये माई मौरी भूंजइया मन ह आ गे, काबर के एमन ह अंदर के में भूंजत रहिस हे गैस में, काबर के एमन बार बार चूल्हा में पानी डार देत रहिस संगवारी हो, तेकर सेती एमन ह माई मौरी नइ भूंज पात रहिस हे। त एमन फाइनली ये माई मौरी भूंज के नान के एमन ये चूल्हा में थोड़ा नीम करत हे, त अउ ममा ह ओकर मन पर कलर ला बोरे ऊपर बोरे जात हे, साथ ही साथ ओमन ला चप्पल के माला पहिनात हे। संगवारी हो, बहुत ही अच्छा लगथे माई मौरी भूंजई ह। देख सकत हो, ये देख, कतेक सुंदर माई मौरी भूंजत हे। माई मौरी भूंजथे त बोले नइ जाए संगवारी हो, चुपचाप एला भूंजे जाथे। अउ ये दे छेड़खानी के साथ ही माई मौरी भूंजथे, बहुत ही अच्छा लगथे। ये जो नियम बना हे, तेहा बहुत ही, बहुत अच्छा लगथे छत्तीसगढ़ी में। अउ तुमन भी बताओ संगवारी के काकर काकर घर के शादी में इसने माई मौरी भूंजथे। ये तो सबसे अच्छा नियम लगथे संगवारी हो, माई मौरी जो है, हमर मन के में बहुत ही प्यारा लगथे ये। अउ बहुत ही मजा आथे कि शादी में एक ठो इसने मस्ती वाला होथे तेला। त ये दे हमर माई मौरी जो है भूंज के तैयार हो गए, वैसने काला रंग के इसने घड़ा में इसने भर के रखथे। ये दे छोटे से करसा है नान कन, तेमा वो इसने करिया वाला में इसने बांध के रखथे। अउ मौसी चलत अपन नाती सने ते मस्ती करत हे, माला वाला पहिनावत हे। चार दिन की जिंदगानी है, मस्ती मौज उड़ा ले। खा ले, पी ले, माई मौरी भुंजा गे संगवारी हो, त मामी मन के तको मस्तीगिरी चालू होगे। त यहू मन अब एक दूसरा रंग वंग लगावत हे, त अपन भांची वांची मन ल तको नइ छोड़त संगवारी हो। बहुत ही अच्छा से ये दे मन ह माई मौरी भुंजिस हे, अउ एमन के छेड़खानी चालू होगे। ममा ह तको सबके रंग लगात हे। त संगवारी हो, माई मौरी के वीडियो अतने तक के रहिस। आप मन ल मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताओ। साथ ही साथ मोर चैनल लाइक सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।